सब ला बिना बाजा के बोलना हे। भजन बिना तो नहीं तरे रे। मंजन बिना? कोने उसने कथे ते? तमाशा झन करे करो तुम। हे ही नहीं? आजकल उसने हो गे हे। ता मंजन बिना तो नहीं पचे रे। अइसे कहे। वो मंजन करही तब ओकर खाना पचही दादा। बड़ विचित्र हो गे हे। मंजन बंद हो जाही नहीं, कोन जनी आदमी खाही कि नहीं खाही ते। ता गा, बड़ा कल्लई हो गे हे, मानबे नहीं करे। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। अब बोले सकबे नहीं मानही, तेला का करबे, कइसे? हाँ। अब बड़ विचित्र आदत हे वो आदत हे, अइसे घास घुसा के धो देथे ते तो सकई जाथे, कई झन तो बोजे रथे। अब बने मुंह तेला बिगाड़त हे नहीं? हाँ। ता गा। धान हो गे फलाने, दीदी, अइसे कहाथे ना, ये बोझे ते काला गोठियाही, अउ गोठियाबे करही तो हाँ खून उगलत हे कहे सही। देखो गा, कंकालिन हे, खूने खून उगलत हे। ता एक झन बहू बेटी के उद्दे निकाला हो गे, हमर करा छुरा कर करकरा गाँव, अब पटेल बस्ती गा, मरार पटेल, हाँ, गोरी नारी छोकरी हा, अउ ओकर आदत रहे मंजन करे के, मांगिन ते मन नहीं जानिन। कइसे? अउ मरार मन अब्बड़ कमाथे, बारी बखरी वाला तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सब झन कमाय ल गिन, ओकर ससुर आ गे। हाँ, देवो बहुरिया छोकरी, बासी दे। किहिस ओ, वो बोझे ते काला, हव कही काला कही, हव कही ते तो ए डहर गुल्ला फेंका जाही। नी, कि तब नावा बहुरिया हे, नी गोठियात हे कि लान बासी। हाँ, बासी बोर के दिस गा। कइसे? अब बासी ल दी नमक डार के तोला अइसे छियाथे वो। अइसे बासी ला। हाँ, का साग हे वो किहिस तब आघुच में त गोठियाना पड़ गे। आलू अइसे किहिस, आलू किहिस ते कहाँ लदलद ले वो बासी में गिर गे। लदलद ले बासी में गिर गे, ओकर ससुर अइसे करत रहय ते खप खप ले हाथ में आ गे ददा। ओकर बहू ल कथे, "चल, चल, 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 ते पहिली दिन में हमन ल उछर डारते हा।" कइसे? पहिली दिन में हमन ल जूठा खवात हस, अइसने में का ठिकाना हे? चल, चल, निकल। उद्दे तलाक हो गे ददा, वो मंजन के सेती। त मैं कहत हंव, भजन बिना तो नहीं तरे रे। त एती एमन शुरू करे हे, भजन बिना तो नहीं तरे रे। अइसे कतिन त मंजन बिना तो नहीं बने रे। अइसे कहे, अइसन काम नहीं हे भाई। नशा से मुक्ति पाव। माने लागथे कोई चीज कोनो ल बोलत हे, त अपन फायदा बर नहीं होय, तोर फायदा बर हे। नशा से मुक्ति पाव। हर चीज में आजकल नशा ज्यादा बढ़ गे हे। जवान छोकरा मन तो नशा में व्यस्त हो गे। पहिली के सियान मन 80 साल, 90 साल जिए, अब के छोकरा मन ला देखबे नहीं। हाँ, 20 साल, 25 साल के ल देखबे, त 40 साल, हाँ, 80 साल के डोकरा कमा देही, तेला 25 साल के छोकरा नहीं सके। काबर? नशा म खून पानी हो गे, मानेच नहीं। तब मनैया होते त मनाते तोला, चेतैया होते त चेताते रे। मनैया होते त मनाते तोला, चेतैया होते त चेताते रे। मनैया होते त मनाते तोला, चेतैया होते त चेताते रे। मनैया होते त मनाते तोला, चेतैया होते त चेताते रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देते हो ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देते ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देते हो ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देते ना। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। बन के मोहतिया तोला रे मन। बन के मोहतिया तोला रे मन। बन के मोहतिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में हे, ये सुंदरता मुग्ध हो गे भस्मासुर। भगवान विष्णु सुंदरी नारी बन के आए हे ना, तेला कहे लगे, सुंदरी, मोर से विवाह कर ले। एक कब के नहाए नहीं हे, खसर्रा ते। विश्व सुंदरी हे, भगवान नारायण समझ गे बस, अब ये जंजाल में फंस गे, अब नी बांचे। कहे लग गे, अई नी, हाँ, मैं एरे गेरे से विवाह नी करों, मैं देवलोक के अप्सरा हूँ। अब मोर प्रतिज्ञा हे, जे नृत्य गायन में मोला हरा दिही, ओही सन मोर विवाह होही। तोला गाय ल आथे? रात दिन मर्डर करइया कोनो गाना गा जाय ही। कइसे? नृत्य करे ल आथे? हाव, हाव, कहा हे कभू? हाँ, अई नी, सत्संग में गेच नहीं हे। हाँ, वो चीज में पड़ेच नहीं हे, ते थोरे मिलही, सबो ल नी मिले। ये संगीत ह भोरहा मत रख। यहू भगवान के देन हे, माता जी कृपा हे। हमन सीखत रहन पेटी गांव में शंकर जी के मंदिर में, त हमर गांव में एक झन गौंटिया रहय। कइसे? वो गौंटिया ल हिजगा लागे, ये नान नान मन बजा देथे अउ गाथे। महूं लूं पेटी किहिस, पेटी ले डारिस गा। अब महूं सिखो ना रे, त सिखो न ओला। सा रे गा मा पा धा, अइसे बजान बाबा। हाँ, बतान। त इहां चपकत चपकत ओती जाय, उहां चपकत चपकत एती जाय, मर गे फेर नी सीखिस ओ। कृपा ओकर होना चाहिए ना। जब तक ओकर कृपा नी होही, तब तक कोनो कलाकार नी बन सकत ददा। हाँ, अउ कला दे दे हे त ओकर सदुपयोग कर, दुरुपयोग नी करना हे। आजकल कला के नाम से कई झन कलंक हे, मैं बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई ठन मंडली ल देखबे त बीना पिए बइठे नी हे ओ। अतका बड़ हमर हिंदू मन के सबले बड़े ग्रंथ हे रामायण। हमन रामायण करवात हन, दुनिया के हित हो, गांव के उद्धार हो जाय, जतका जीव जंतु सुने हे, मरत हे, जियत हे, सबो तर जान, अइसे कहिके आयोजन करके एक एक रुपया झलोक बरार करके हमन अतका बड़ रामायण करत हन। अउ मंडली वाला आत हे, तेह पी के चढ़त हे। बात समझ आत हे? तब अइसे चीज ला, अइसे आदमी ला वो जगह में बइठारव, हे नी, जे सात्विक हो, अउ कथा बोलत हे, तेमे असर हो ददा। एकरे सेती गांव गांव रामायण होथे, लेकिन असर कार नी होय। काबर? ते खुदे ठीक नहीं हे, त ते बोलबे, तेमे असर कहाँ होय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव हे, हे नी? तो कथा हो, तो बने सात्विक विचार के, हाँ, से कथा बोल, ज्ञान तो अथाह हे, सबो ल ज्ञान प्राप्त हे नी, कर लेबो कबो त बेकार बात हे। वो जतकी खोदत जाबे, ओतकी निकलत जही, अउ जीवन भर कला सीखे के, अउ जीवन भर वेद पुराण के अध्ययन करे के, ये दिल में जान डारे वाला बात नहीं। अइसे कतको जानत हे तेला फेल कर दिही, हे नी? हाँ, अउ नी जानत हे तेला आगे बढ़ा दिही। कृपा भगवान की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा। कोनो बड़े आदमी कलाकार हे, बड़े हे, त ओकर अहंकार नी करना चाहिए आदमी ला। अउ जेला अहंकार होगे, त फेर नाश होगे, समझ जा। अहंकार के भोजन करथे सरस्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अइसे हो कहिके नी कहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचे ल जानथस? हव कहाथे, जनम के मर्डर करइया कोनो नाचही? कभू गाना सुर ताल नी जाने ते। मोह में कहे लगे हव, मैं नाचथों त चल, चल गाना गा। ओकर बबा ल गाना गाही। ये कथे ले न ते पहिली गा तहन मैं गाहूं। ये शुरू करिस गा, क्या करूं सजनी, आए न बालमवा। सजनी, आए न बालमवा। अखिया तरस गई। हाथ ऊपर जोरदार। ढोल बजा, ढोलक ला बजा, ढोल खोलवाहूं मैं। ओला खोल बने भैया, चट ले कान में आना चाहिए मोर। उठाथन ते पाछू हो जाथे। हाँ, आराम से उठाए वाला नहीं होय हमर, है। चट ले एक काड़ी के ऊपर रहा है, तब कथा में आनंद आथे। अउ रामायण अउ हमर में अंतर हे। बने कान में आना चाहिए, चढ़ा के। क्या करूं सजनी, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। अखिया तरस गई, अखिया तरस गई, कहाँ हो सवरिया, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। ताधिनी ना, धिनी ना, नृत्य चलत हे। ताधिनी ना, धिनी ना कहिके नाचे के शुरू करिस गा, त ओला देख के यहू अइसे करत हे, कभू नाचे नहीं ते जानही, अइसे। तब तो ओला आदत रहा हे, भस्म कड़ा हा ओकर हाथ में हे। विष्णु जी हाथ अइसे टांगे लगे, पहिली अइसने नाचे घूम घूम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के गाना गाए लग गे वो। तागा 12 बछर के केवटिन छोकरी बेचे बर जाय, 12 बछर के केवटिन छोकरी चना बेचे बर जाय। पसरा उदर गे, चना बिगर गे, केवट मार कुदाए हरी। अइसे करे, त ये ह एला टांगे डेरी हाथ, एला टांगे ल धरे ओकर नी बने ह कहे। अइसे उतार दे, भगवान ओकर का रहा, एमे टांग देतिस ते बन जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। नाचत नाचत घेरी बेरी अइसे करिस नहीं, एक घांव भुला के हाथ ल एमे टांग पारिस गा, अउ जइसे टांगिस हे त शिव जी के आशीर्वाद रहा, जेकर मुड़ में माढ़ही त जल के राख हो जाही। आगी बरे लग ददा, त भर भरा भर भर जलाना लागे भैया जी। भर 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 जलाना लागे भैया। भर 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 जलाना लागे भैया। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। मोरो मन चलो चलो मोरो मन, दया करो हे नारायण। मोर मन चलो चलो मोरो मन, दया करो हे नारायण। ये बलाना लागे हो, ये जलाना लागे भैया जी, भर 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 जलाना लागे भैया। भर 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 जलाना लागे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भर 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 आगी बर गे, भस्मासुर जल के राख होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भस्म कड़ा रहा ते ठनन ले गिर गे। अब खुसरे हे कोन? साजा रुख में शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके छोकरी बने रहा ते ओला उठाए लगे, अरे निकलो न महाराज, भस्मासुर जल के राख होगे। शंकर जी भीतरी ल कहत, वाह, छोकरी बन के चिल्लात हस, अब मुड़ी ल निकालहूं तहन बंग ले आगी बारबे। नहीं तो विष्णु जी ये कहे लग गे, नहीं गा, भस्मासुर जल के राख होगे, भगवान नारायण के कसम हे, निकल। तब भूल से राक्षस मन नारायण के कसम नी खाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारायण के कसम हे किहिस, तब विष्णु जी निकले लग गे। निकल के देखथे तो अति सुंदरी छोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगा, वो छोकरी ल देखिस ते मोहा गे हा, ता, हे नी? देखिस हे वो छोकरी विश्व सुंदरी बने रहा हे भगवान नारायण, तेल देखिस अउ शंकर जी सटर चटक गे। शंकर जी कथे, पार्वती बड़की रही, एला छोटकी राखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, मन बदल गे शंकर जी के जी। तब ओला देखिस नेत घात ला, तब तो छोकरी भागे लग गे। शंकर जी दौड़े लग गे, ए, रुक ना, रुक, रुक। ओकरे पीछू में दौड़िस त सांप डेड़ू फेंक दिस, दौड़े लग गे शंकर जी। ता रुक जाओ जाने वाली, रुक जा, मैं तो राही तेरे मंजिल का। रुक जाओ जाने वाली, रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का। रुक जाओ जाने वाली, रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल। ए, रुक ना, रुक, आएगा। ए, हम दौड़े धरे, त छोकरी भागना ल कबे, अउ वो छोकरा के, ये तो दई हथाय दादा जझरंग जझरंग दौड़िस, अउ भागत रहा छोकरी तेला, काबा भर पोटार डारिस, हे नी, आँखी ल मूंद दे हे। अउ वो कहत हे पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूं किहिस गा। विष्णु जी कथे, हे भगवान, मैं छोकरी बने तहूं जंजाल होगे, हे नी, ए आँखी ल मूंदे हे, उसने कहा शंकर जी, पार्वती बड़की रही, ते छोटकी रबे। हाँ, हाँ, मईलोगन बनहूं त नी बने, तब कइसे? विष्णु जी बन के चतुर्भुज में प्रकट होगे। अउ चतुर्भुज में प्रकट हे त ये कहतेच हे, हाँ, पार्वती बड़की रही, तोला छोटकी रही। आँखी ला तो उघार, आँखी मुंदा का तार के मुंदे रथस किहिस। अउ आँखी ल उघार के देखिस ते विष्णु जी, शरमा गे गा शंकर जी हा। या, ते कइसे आ गे कथे, त मैं आए हंव तब बाँचे हस, नी तो साजा रुख में गुंगवात रहते अभी। कइसे? त तिही अड़ा जी छोकरी बने रहे ते, कथे, हव, मैं बनों त कोनो बने, ओतका बड़ आदि शक्ति माता जी हवे तेकर छोड़ ते, अउ छोटकी राखहूं केहे पाप करे ना। सीट ले होगे शंकर जी गा, अब उसने तो होगे रिहिस भई, अब कइसे करंव? छोटकी राखहूं कहत रहे नी, हाँ? नारी के लहत ले दूसरा नारी मुग्ध होगे, जा मेरा श्राप है, अगले जनम में बानर योनि धारण करबे अउ ब्रह्मचारी रबे, अगले जनम में बेंदरा बनबे अउ तोर बेंदरी मेंदरी नी रहय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मचारी रबे ते ए। शंकर जी का करे, सीट ले होगे, अब गलती करे हंव महाराज, अउ स्वीकार हे मोला भई, मैं अगले जनम में ब्रह्मचारी बनहूं, तब मैं अगले जनम में राम जनम धरहूं, त ते मोर सहायता करे बर हनुमान जी बन जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेंदरी वेंदरी नी रहय, ब्रह्मचारी रबे। कथे हव, सुसवा आइस गा, पार्वती बइठे हे, "ले न पानी पी ले," कथे, "टार वो, पानी वानी नी पियंव मैं।" हइ नी? अई त वरदान दे ल गे रहे ते बनिस, कथे, "हाँ, वरदान देंव भस्मासुर ला।" कइसे होइस? वरदान देंव त कहा मुही ल कुदाइस। एक जुआर भर तो साजा रुख में मुड़ी ल टांगे रहे। अई, तिही वरदान दे, तिही ल कुदाइस या? कथे, "हाँ।" त कार भागे, आप तो महाकाल हो, कथे, "वो मोर काल बन गे रिहिस साजा रहा। वो भस्म कर, जेकर मुड़ी मढ़ाही, जल के राख हो जाही।" अई त कइसे करे हो? विष्णु जी आप बचाइस, हाँ, तुंहर पेटे म दोष हे दई, तब बचा हे कहाथे। दोष त वो शनि श्राप दे दे हे कहाथे। अई का श्राप? अब मईलोगन बन के आ रहिस हो, अब मैं का जानंव, हइ नी? पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूं कहि पारे। गुस्सा के पार्वती, हाँ, हमर रात ले अउ नाना था, बनने बनी। हाँ, श्राप मिलिस ते किहिस गा। अब मुहूं ल फुलो के रेंग दिस, शिव जी कथे, "ए दे, अब ओती बिगड़े त एती बिगड़े, कइसे करंव?" शिव जी बइठे हे, त पार्वती फेर आगे आई, त का श्राप दे हे? का करंव, वो बेंदरा बन, बेंदरा, हइ नी? हाँ, अई बेंदरा बनबे, कथे, "हव।" अपन राम के रूप धारण करही, जनम लिही, त मैं बानर योनि धारण करहूं। हाँ, बेंदरा बनबे त हम बेंदरी, हाँ, बेंदरी कोई रोल नहीं हे। कइसे? हम ब्रह्मचारी रबो। तब तो पार्वती कथे, "महाराज, तोर बिना मैं कइसे एके झन रहूं?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तोर बिना मैं कइसे एके झन रहूं? हाँ, कइसे करंव? अब कहीं कर भाई, मोला श्राप मिल गे हे, कइसे करंव?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती कहे लगे, "महाराज, तब बेंदरा बनबे, त पूछी वाला बनबे, त बिन पूछी के?" वो घुसिया गे शंकर जी, "घेरी बेरी बेंदरा त बेंदरा झन कहत रह। अब बनबो ततका जुवार बनबो, अब बिन पूछी के बेंदरा बनहूं त तोला बने लागही? पूछी रही तब बनही। त एक काम कर न महाराज।" "कइसे?" "ते बेंदरा बनबे त पूछी रही न, त पूछी मोला जगह दे दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अच्छा, हाँ, मैं ब्रह्मचारी रहूं, त महूं ब्रह्मचारी रहूं महाराज। तो कोई प्रकार के ब्रह्मचारी रबे, तेला मैं कोई प्रकार के, हइ नी? हाँ, आघात नी पहुंचा, मोला वरदान तो दे दे वो।" कथे, "ले ठीक हे रे भाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही अंजनी माता गर्भ से जनम लिस हनुमान जी। हाँ, शंकर जी के रूप हे वो। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। सुने आंगन नहीं बुहारा, सुने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे, कैसे आएंगे भगवान। सुने आंगन नहीं बुहारा, सुने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे श्री राम, कैसे आएंगे भगवान। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के, हाँ, अवतार हो गे अंजनी अउ केसरी गर्भ में। सूर्य देवता ल गुरु बनाइस हो, अष्ट सिद्धि नव निधि प्राप्ति होइस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, पांच झन ओकर अउ भाई रिहिन हे, काकर, हे नी? हनुमान जी महाराज के, हनुमान जी बड़े, दूसरा नंबर के, हे नी, मतिमान, दूसरा नंबर के, हाँ, श्रुतिमान, गतिमान, केतुमान अउ धुतिमान। इमन हनुमान हा सबले बड़े, ये पांच झन अउ ते हा केसरी के सेवा बजाए लग गे, अउ हनुमान जी बड़े बेटा हे ते राम काज में निकले लग गे। सब कथा सुने हो, जानत हो। हनुमान जी, हाँ, भगवान, हाँ, राम के सेवक बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता के हरण हो गे, राम अउ रावण के युद्ध हो गे, समुद्र तट में, हाँ, निवास करे हे विभीषण हा, राम दल में आके मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के युद्ध चलत हे, सब परास्त होए लग गे। हाँ, कुंभकर्ण मर गे, मेघनाथ, अक्षय कुमार, नारांतक, सबे मन मौत के सैया म सूत गे। रावण ल बड़ा दुख हो गे, हे भगवान, अइसने में पूरा लंका समाप्त हो जाही, कइसे करंव? ना रहे बांस न बजे बांसुरी। तब अहिरावण ल बलाए लग गे ओहा। कोन हा? अहिरावण ल याद करत हे रावण। अरे अहिरावण, अहिरावण, तुरत चले आना, तुरत चले आना। तुरत आकर, जय हो। तुरत आकर की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अहिरावण ल बलाए लगे, रावण कथे, अहिरावण, कइसे? ते रूप बदल में माहिर हस, एक काम कर, विभीषण ओ राम के दरबार में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विभीषण के रूप धारण करके वो प्रवेश कर ले अउ पताल लोक लेग जा, वो बनवासी मन ल। कथे, जो आज्ञा भ्राताश्री। अहिरावण माया विद्या जाने, अपन रूप रंग ला बदले जाने वो, हे नी? विभीषण के रूप बना के राम के कुटिया म प्रवेश कर लिस गा। राम अउ लक्ष्मण शयन करे हे, वो सुते रहा, तेला धर के पताल लोक लेग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक पावर, भगवान असन ला चोरा के लेग गे, देखाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका निपुण हे माया विद्या में, हे नी? विभीषण असन हे तेला हनुमान जी देखिस ते नी जानिस हे विभीषण हे, अइसे कहाथे। अउ धरिस ओला कंधा में, राम अउ लक्ष्मण ला दोनों झन ला सुते रहिस तेला धर के लेग गे कहाँ? पताल लोक। अउ पताल लोक में, हे नी? हाँ, ओकर राज बसे हे, देवी राखे रहा, देवी एक ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांच ठन जोत जलत हे उहाँ, पांच ठन जोत वो देवी करा। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जोत जवारा जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमाग मैया, जगमागा जगमाग हो। जगमागा जगमाग मैया, जगमागा जगमाग हो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुड़िया मन के तरफ से गुप्त दान, हाँ, 80 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। जनक लाल राणा, ग्राम कुंज कन्हार के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पताल लोक लेग गे अहिरावण अउ देवी राखे रहा, तेमे पांच ठन जोत जला रहा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांच जोत जलत हे, हाँ, उही करा बलि दे बर राम अउ लक्ष्मण ल ले गे। देखाव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन ल बलि दे बर वो देवी करा पहुंच गे। ए बात हनुमान जी जाके देखिस ते पताल लोक के रद्दा खुले हे, चल दे हे गा। विभीषण ल कथे, महाराज, आप तो रात में आपे प्रवेश कर ले हो। कहे लग गे, महाराज, मैं भगवान के चरण सेवा करके गे हंव, ते अभी आत हंव। नहीं, आप आ रहे हो किहिस ना, तब समझ गे बस, मोर रूप ल बनाने वाला केवल एके झन हे, ओकर नाम अहिरावण। अउ उही, हाँ, ये पताल लोक ले गे हे किहिस त हनुमान जी कथे, हाँ, राम जी लाने के जिम्मेदारी मोर हे कहिके हनुमान जी उहां प्रवेश कर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी प्रवेश करिस हे पताल लोक में, तब गेट में एक झन बानर ऊंचो खड़े रहय ददा, जेकर नाम मकर ध्वज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मकर ध्वज, ये मकर ध्वज कोन हे ददा? हनुमाने जी के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? जब लंका दाह करिस हनुमान जी महाराज, त पसीना में तरबतर होके कूदिस नी पानी में, त ओकर पसीना ले एक ठन मछरी पी दे रिहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गर्भवती होके अगले जनम के अप्सरा हे वो। कइसे? हाँ। अब देख, काबर पी त गर्भवती होइस? पसीना छूटही त पूछी में झलोक जाही का? कइसे? त अतका शिव जी हे, वो पाछू डहर पूछी रिहिस ते हा पार्वती हे। अउ दोनों से गिरे हे, हाँ, पसीना तेला ओकर पी दिस नी मछरी, का नाम? दुलेसर, तोर बेटा हे त नाती हे? तोर नाम हे? हाँ, माता जी का। दुलेसर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं धोखा खा गे रहेंव अभी। एक झन हमर राजिम मेला गे रहन गा, अउ राजिम मेला गे रहन तब वो गोदना गोदात रहय। कइसे? अब गोदना गोदात रहय तब गोदवइस हे, अउ देखिस तहाँ रोत रहय वो। आजकल गोदना गोदाय वाला आथे नहीं गा, मशीन वाला, हे नी? अउ लिखाय रहय, अउ ओला पढ़िस हे दूसरा के ल गोदात हे, अउ ये रोत रहय। मैं केहेंव, पिरात हे जी? हाँ, त काबर रोवत हस? लिखवाय तो हस? लिखवाय हंव गा, लेकिन ये स्पेलिंग ल गलत कर दे। कइसे? त का नाम हे? मोर घरवाली के नाम कामनी हे। अब ये कमीनी लिख दे हे तो का? स्पेलिंग ल गलती कर दे। अइसे कहिके रोवत रहय वो। नाम गोदना गोदई तेमे नहीं रोइस, वो स्पेलिंग बिगड़ गे तेमे रोत हे। आजकल अइसे अइसे नाम हे, अउ उसने निकले हे आजकल, हाथे हाथे में नाम लिखाथे। रंग रंग के गाना निकले हे आजकल। एक ठन अउ गाना चले पहिली, दिल चीर के देख कथे, एला चीर दिही तोर बबल बांचबे। वो हनुमान जी चीरे रिहिस त राम अउ लक्ष्मण दिख गे, अउ ते चीरबे त तोर करेजा नी दिखे, भोरहा मत रख। वो चीरत ले तोर पराने निकल जाही। एक ठन सूजी ल गोपे ते दई, ए ददा कथा, त छाती ल चीरही ते बांचही हो। आजकल रंग रंग के गाना, जइसे नहीं तइसे गात हे। त एक ठन अउ गात हे, तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। मर, तोर अई आहे त मर जा। उसने मरते थे भई आज, ये दे नहर गांव बात हे, हे नी? अब फोन ओन करत रहिन, ओही पढ़त लिखत, फोन करिस, वो लड़की कथे, आज से मेरे साथ बात मत करना किहिस, वो डेमोक्रान ल पी दिस तो कहा। बात मत करना किहिस, ततकी म डेमोक्रान ल पी दिस, अउ सूत गे, नशा जगिस, मरे के लइक होइस, तहन ओकर दई ल बताइस, मैं दवाई ल पिए हूँ, दई कथे, दोखहा ते कहाँ के दवाई पीबे? वो पिए हे, सुते हे, हे नी? जल्दी लेगतिन ते बांच जातिस, कहाँ के? हाँ, अउ ज्यादा साल नी होथे, 15-16 साल के लइका हे। ये नवरात्रि के पहिली ओकर काठी परिस, का करबे? एके झन लइका, एके झन। हाँ, त लइका ल अतका छूट घलोक मत देव, ते तोर माता पिता के दबाव झन रहय। लइका ल दबा के रखव, हे नी, मर्यादा ल बना के रखव, तोला डरे लइका। आजकल तो मारबे पीटबे तेला नी डरे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल अइसे रखव तो तोर मर्यादा करे, हे नी? कम से कम, हाँ, जागत हस ते कम से कम ओहा, हाँ, बोल दे तेमे असर होय तब वो लइका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो घर हावे लइका, अभी 10वीं पढ़त हे अउ कथा भागवत शुरू कर डारे हे। अगले साल अउ कही तब मोर लइका आही कथा बोले ल। मैं 3-3 साल होगे कतक दूसरा जगह जांव नी जाहूं। हाँ, अभी अगले साल अउ होने वाला होही तब हमर लइका ही अभी 10वीं क्लास में हे। अब ये साल ओकर श्री गणेश हो गे हे। शिव पुराण बिलासपुर में चलिस, ओखरगढ़ में अभी 3 दिन कथा बोलिस हे। अभी गणेश पक्ष में 2 दिन कथा बोलिस हे। अब पढ़त हे, 10वीं बोर्ड हे, हे नी? हाँ, तो चलत हे भगवान के दया से। अभी गांव में दुर्गा जी बैठे, तो ओकरे सेवा चलत हे अभी। हाँ, अउ लीला होने वाला हे, तो लीला में पेटी वेटी सब ओकर, हाँ, निरंतर चलत हे, भगवान के दया होही, तो फेर अगले साल, हाँ, कथा होही, तो फेर उही ल भेजबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृपा हे। अब नींदत रहिबे किसान घर, धीरे धीरे तब तो सीखबे, तब तो धान धान होही, है नी? बनिहार नी जाने नींदे ल ते नी लेगों कही किसान ह त कइसे बने? हाँ, ते एको कनी धोखा मोखा होही तहू मन सहू, सिखोहू त सीखही वो कथा वाला ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुनइया सिखोथे बोलइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, भले 10वीं पढ़त हे, हाँ, कन्या एक झन ते 9वीं पढ़त हे, लेकिन अरे कही कड़ा जवाब दे दे नी त धर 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 रोथे ओमन। अउ कृपा हे, अइसे हाथ उठाए के जरूरत नहीं। कइसे? अइसे कहे मतलब ओकर आंसू नी निकली त फेर का मतलब? मारबे त थोरे जानही भाई। तो संस्कार ल बनाए रबे, तब ओहा, है नी? हाँ, समझही। अउ संस्कारे नी बनाबे त थोरे समझही भाई, बनाना पड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। मही रावण के, हाँ, दरबार में पहुंचत रहा त मकर ध्वज खड़े होगे गदा धर के। हनुमान जी देखथे, अरे मोरे असन ये कइसे होगे? दोनों में लड़ाई छिड़ गे दादा, है नी? अरे मोला अंदर जाना हे। कहे लगे, खबरदार, होशियार, है नी? ये दूत में ये राज के। अउ राजा के आर्डर बिना ते अंदर नी जा सकत। दोनों में लड़ाई छिड़ गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दे दनादन दोय दोय भका भक शुरू होगे दोनों झन। ओला वो मारे, ओला वो मारे, हव नी, दोनों झन ला नी जनाय। वो तो उसने वहू हरे। मकर ध्वज ठोस। हाँ, हनुमान जी कथे, अतका लड़ाई करे हों, है नी, फेर एकर असन नी देखे हों दादा। हाँ, कहे लगे, काकर बेटा अस रे? अइसे किहिस नी, तोर पिता के नाम। तब तो कहे लगे, मोर पिता के नाम हनुमान जी हे। ये सुकुरदुम होगे। हे भगवान, मोर बर न बिहाव, कहाँ के लइका आगे? अइसे किहिस, कहाँ हे तोर माता जी? अइसे किहिस, तब अइस, हनुमान जी देखिस, तब तो डंडा सरन गिर गे, महाराज, ये आपे के पुतरा हे। कइसे गोठियाथस? लंका दहन करे अउ समुद्र में गिरे त तोर पसीना, शरीर के पसीना में पान करे रहेंव, उही पसीना से गर्भवती हो गेंव। ये आपे के पुतरा हे बेटा, पाँव पर। ये तो धर्म पिता हे किहिस गा। का करे, मकर ध्वज प्रणाम करे लग गे। हाँ, मकर ध्वज ल पोटारिस हनुमान जी ह, मोरेच असन ठोस अस रे कहे। हाँ, त कहे लग गे, देख महाराज, आप अपन स्वामी के स्वामी भक्ति करे बर आए हो, अपन स्वामी ल बचाए बर। अब मोला अही रावण के स्वामी भक्ति करत हों मैं, त एक काम करो, मोला परास्त करो, बांधहू तब जहू अंदर, तब तो मैं ओकर नमक खाए हों तेकर अदा होही। कइसे? हाँ, हनुमान जी ओला पटकिस अउ मुस्की बंधना बांध दिस गा उल्टा, अउ ले अब जा सकथो। तब हनुमान जी पहुंचिस, देखथे त उहाँ जोत जलत हे पांच ठन, अउ उहाँ तलवार मलवार ला टेत हे, एमन ला सुता दे हे ददा, राम अउ लक्ष्मण ला मइसे पूजा दे बर। इतिर सुन ना वो, अंते देखथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन ला पूजवान दे बर वो देवी कर लेग गे रहा। हनुमान जी कथे, भगवान, ये तो गड़बड़ हो जाही, है नी? हनुमान जी वो देवी रहा तेकर मुड़ी में बइठ गे गा। हाँ, अब मुड़ी में बइठ के गदा ल डांटिस नी, वो देवी तरी धार खुसर गे, अब अपन देवी बन के खड़े हो गे हनुमान जी। अही रावण कथे, माँ, अगर मोर भक्ति से प्रसन्न हा, कइसे? हाँ, त ये दोनों ल बलि दूहूं कथे, अभी बलि नी पांव रे। कइसे? पहिली मैं भोग पाहूं। त का, जा मिठाई लान, ओ मिठाई खाय, सेव लान, मन माने दोहों दोहों खाय गा, लानत जाय, खात जाय, लानत जाय, खात जाय, अउ नहीं, ये दई सिरा गे किहिस गा, अउ सिरा गे किहिस तब कहे लगे, कइसे? हाँ, तोला भक्षण कर देंव का? अइसे कहि दिस गा, तोला खांव का? कहीं नहीं हे ते। एमन ला लाने हस, पहिली मोर भोज ल, हाँ, प्रसन्न कर, तब मैं बलि, हाँ, ल स्वीकार कर। लान, कहींच नहीं हे दाई, त तोला खा देंव। अही रावण कथे, मोला काला खाबे दाई, तिही वरदान दे हस मोला। कइसे? ये पांच ठन जोत जलत, देख, अपन मौत के रहस्य ल बतात हे अही रावण। ये पांच ठन जोत जलत हे, अउ पांच ठन जोत ला जे ह एके घांव बुझा दिही, तिही मोला मारे सकथे। कइसे? अउ तोरे जोत ल तिही थोरे बुझाबे दाई, त मोला कइसे खाबे? एला जान डारिस, ओ का जाने हनुमान जी हे, अउ देवी मानत ते तरी धार चपक दे हे कहे। हनुमान जी समझ गे, अही रावण ल मारना हे, त पांच जोत जलत तेला एके घांव बुझाना हे। उही कर पंचमुखी रूप धारण करे हनुमान जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। पंचमुखी रूप धारण करिस, अउ पंचमुखी रूप धारण करके एके घांव वो जोत ल फूकिस गा, वो ह पांच ठन मुंह में एके घांव जोत ल बुझा दिस, बुझा गे जोत ह ना। हाँ, तब राम अउ लक्ष्मण ल टप ले सुते रहा तेला अपन कंधा म बइठार दिस। अही रावण, हाँ, ल कहे लग गे, "अरे, मैं तोर भक्षण करहूं, एकर भक्षण नी करों।" ये जोत बुझ गे, अब ते नी बांचस किहिस गा, उठाइस तलवार अउ ओकरे बलि दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करके पंचमुखी हनुमान के रूप हे वो, जे अहिरावण, हाँ, के पांच ठन जोत ल एके मुख से बुझाय हे, तब वो अहिरावण मरे। कतका तांत्रिक रिहिस वो, वो जोत जलाय रिहिस, ते जोत एके संग र बुझही, हाँ। तब वो अहिरावण के मौत होही, नानमुन सिद्धि गा। आजकल उसने बइगा मन झलोक सिद्धि जोत जलाय रथे, है नी? त स्वार्थ से जोत मत जलाव। जे कोई स्वार्थ म जोत जलाबे, वो जोत अधूरा हो जाथे ददा। निस्वार्थ जोत जला, दुनिया कल्याण हो जाय, है नी? दुनिया कल्याण होही त दुनिया म तो तहू हस का, तोरो कल्याण होही। अउ माता जानत हे ते तोर द्वारा सेवा होत हे तेला। कोई चीज के मांग रख के हमन जोत जलाथन, वो अधूरा होथे। ये अहिरावण पांच जोत जलाय रिहिस हे, अब ये एक के संग र बुझही ते मोला मारे सकही। त ते जानत हस मरहूं कहिके, अब बुझही कहिके। अखंड होगे नी वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अखंड जोत थोरे भई, वो तो खंडित होगे। उहिला हनुमान जी पांच मुख में एके संग र बुझा दिस, अहिरावण के मौत होगे। राम अउ लक्ष्मण ला दोनों झन ला पाताल लोक ले नाने लग गे हनुमान जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानत रहय ते देखिस ते ओकरे बर मुस्की बंधा के परे रहय। हनुमान जी ल कथे, "ये कोन हे?" हनुमान जी कथे, "मोरे बेटा ए गा, धर्मपित बेटा ए।" है नी? बात अइसे अइसे महाराज, लंका गे रहेंव तब एक घटना घटे, का करंव? तब कइसे रिहिस हे? दूत रिहिस हे, त अहिरावण तो मर गे। एक काम कर, ये पाताल लोक के राजा ए मकरध्वज ल बना दे। ये दे, मुस्की बंधना खोल दिस, हनुमान जी महाराज ओला सिंहासन में बइठारिस, राम सरकार तिलक सार दिस। आज ले ये पाताल लोक के राजा ते रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रंक ला राजा बना देथे अउ राजा ला रंक बना देथे। भगवान में पावर हे। देखव, जो संपत्ति दे हे भगवान ना, त ओकर सदुपयोग करना हे, धर्म के मार्ग में लग जाय। बस इही भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहे कि आपके, हाँ, मन हे ते विचलित मत होय ददा, चाहे कोई भी दरबार में जाव, निस्वार्थ भाव से जाव, श्रद्धा अउ विश्वास से जाव, कोई स्वार्थ लेके जाबे ते काम अधूरा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। ओकर बाद हमर तुलाराम सुरेंद्र जी अउ सुरेंद्र परिवार ला धन्यवाद हे, जो 3 दिन के धर्म का आयोजन रखे रहिन हे, अउ समय लगही तो फिर कथा सुनाबो, तो आरती के तैयारी कर लो आप मन। चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, मन आनंद हो जाय, झूम जाओ। झूम के ताली बजाना हे, मन आनंद हो। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन। का नाम? पापा के परी। हाँ, ले जा। हाँ, सब परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। जय। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बामा अंग में जानकी माई। बामा अंग में जानकी माई। चवर डुलावत भरत भाई। चवर डुलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। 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 सीताराम भगवान की जय। हाँ, तो चलो आरती में आपो मन खड़े हो जाओ, सब ला आरती में खड़े होना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इक्को ल बढ़ाबे भैया, आवाज दब जाथे। आवाज दब जाथे। ये दे ल बढ़ाबे हो मला, आवाज भला बढ़ा। आओ, गाबो, गाबो, गाबो। हाँ, भगवान के चरण कमल में श्री माखन लाल राव, हाँ, रामटेके, श्रीमती रमशीला बाई रामटेके, 121 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, ठीक है। वासु परिहार कुसुम कसा से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। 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 कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय। घूम जाओ। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। तो चलो एक ठन सेवा गाना, ओकर बाद फिर बानी विराम दो, आरती घुमा दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सिया रघुबीरा भरोसो, भरोसो गइसो, सिया रघुबीरा भरोसो। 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 हिरण्यकश्यप के पुत्र पहलादो, भक्ति में हठ करोसो। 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 ये दे भक्ति में हठ करोसो मैया, भक्ति में हठ करोसो। हिरण्यकश्यप के पुत्र पहलादो, भक्ति में हठ करोसो। ये दे भक्ति में हठ करोसो मैया, भक्ति में हठ करोसो। लव में वो बट रोसो। राम नाम जब पंछी टेढ़े, राम नाम जब पंछी टेढ़े, फंटा टूट पड़ोसो, पड़ोसो भैंसो, सिया रघुबीरा भरोसो मा। सिया रघुबीरा भरोसो, भरोसो भैंसो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो भैंसो, सिया रघुबीरा भरोसो मा। भरोसो भैंसो, सिया रघुबीरा भरोसो मा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो सुंदर पावन धरधाम ग्राम चिखली में सुंदर दुर्गा उत्सव के पावन पर्व में भगवत कथा का आयोजन श्रीमती हेमिन बाई चुरेंद्र, श्रीमान तुलाराम चुरेंद्र, सावित्री चुरेंद्र, टिकेंद्र कुमार चुरेंद्र, नीतू चुरेंद्र, कृष्णा राम तारम, अमृता तारम, रुद्र कुमार तारम, मोनिका तारम, सौम्या तारम, सोहन रावटे, अनिता रावटे, विकास रावटे, खगेश रावटे, सुदर्शन सिवना, हाँ, चंपा देवी, भारती, सपना, कविता एवं दुर्गा उत्सव समिति ग्राम चिखली, समस्त ग्रामवासी, आसपास से आए हुए श्रोता समाज के सहयोग से सुंदर तीन दिवसीय कथा संपन्न होइस हे। तो समस्त श्रोता समाज ल धन्यवाद, आयोजनकर्ता चुरेंद्र परिवार ल धन्यवाद हे, जम्मो ओकर परिवार ल धन्यवाद, बहिनी बेटी मन ल जो सुंदर आके आप मन सहयोग प्रदान करे हो। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। माँ दुर्गति दुर्गा भगवती माता के कृपा प्राप्त हो, यही भगवान से कामना। अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, गांव में धर्म काम होत रहे, यही भगवान से कामना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। श्री रामचरित मानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव। हाँ, नगेंद्र प्रधान की ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।